ओर्मारिन यीशु सहाय। बरा नाम धर्मेस गही बचन मेन्ना ती पहले यीशुस गही ओहमा खातिर ओन्टा डंडी मेनोत। यीशु उर्बास बदरी नू बरोस, मसीह उर्बास बदरी नू बरोस, समय बन चिना से भयारे, इन्ना ओर्मारिन अवरुंगोन एंग्है तरती यीशु सहाय। इन्ना ओर्मारिन एन स्वागत नन्दन। धर्मेस इन्ना नमन सुरक्षित ख़ापियस, दरा बछाबाचस, और इन्ना नाम धर्मेस गही कत्थन सबद पाठ गही जरिए नाम सिखरआ के इन्ना जुटकत बेद्दत। और बरा नाम इन्ना धर्मेस गही कत्थन सिखरना ती मुन्द की नाम धर्मेस गुसन गोहरारओत और आस ती नाम नेओत। मेर्ख़ा नू रऊ सबंग अयो धार्मिक याहवा बंगय, एम निंग्है छमे बरदम, निंग्है ख़ेड्डमोली बरदम, दरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। आलारिन निंग्है महिमा गे सिरजचकय, आलारिन निंग्है महिमा गे कमचकय बेद्दय, एम्है ती निंग्है महिमा मना निकअन। एम इन्ना एम्है पापन मान होदम, एम्है होरमर ही पापन निंग्है ख़ेंसु ती नोड़ा दरा मुझा और एमन नीन पवित्र कमआ। इन्ना ता निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम, इन्ना ता निंग्है बचनबुन अपन जिया नू उइया ओंगोम। नीन इन्ना एमा ओर्मर गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, और इन्ना ता आशीष एमा गे नीन चिआ। इन्ना जितना भी आलर इन्ना निंग्है कत्थन सिखरआ गे, निंग्है कत्थन मेना गे तैयार रअनर प्रभु, आर संगे नीन मना। इन्ना एन निंग्है ख़ेक्खा नू सोपरदन, नीन एंग्है संगे मना। निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एन पेश नना ओंगोन। इन्ना ओर्मर संगे मना, और ई समय नू एम ओर्मर निंग्है ख़ेक्खा नू सोपरते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेर्ख़ राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। बरा नाम इन्ना ता, जे कि इन्ना ता पाठ 12वाँ पाठ रई, और इन्ना ता सबत पाठ ती धर्मेस की कत्थन नाम सिखरआ गे कालोत। इन्ना ता पाठ की शीर्षक जो चिचका रई, पुना नियम नू व्यवस्था विवरण। नाम बाइबल बुन ख़क्खदत का जो है पच्चा नियम और पुना नियम दो भाग नू जो है खटरकी रई, और इन्ना जो है पुना नियम नू व्यवस्था विवरण इन्ना ता शीर्षक चिचका रई, और इन्ना ता ख्याल उइना ही जे कि कत्था रई, इन्ना ता जो है शुरू कत्था ईद लिखरकी रई, आलर आसमा ती खाली मला पहें जमा बचन जे धर्मेस गही बई ती उरखी अत्तु उज्जोर। इन्ना ता ख्याल उइना ही कत्था जे रई कि जे कि लिखरकी रई कि जे आलर आसमा ती खाली मला पहें धर्मेस की बई ती जे है बचन उरखी अत्तुक अन्ती आलर उज्जनर। अत्तुक अन्ती उज्जोर एन्ने बअर की रई जो है मत्ती 4 अध्याय अदी 4 पद नू लिखरकी रई। नया नियम ता लिखऊ आलर जो है पच्चा नियम ता कत्थन एदअर की रई लिखनर। जैसे यीशुस बअदस मत्ती 4 गही 4 नू जे नाम पढ़दत का जो है धर्मेस बअदस के लिखचका रई एन्ने बअर की बअदस। पहले ती जो लिखचका रई जे कि आलर आसमा ती खाली मला पहें धर्मेस गही बाचका कत्था, धर्मेस गही बई ती जो उरखका कत्था ती हूँ जो है आलर उज्जोर एन्ने बअर की रई जो है, इसन यीशुस पच्चा नियम अबुन ता कत्थन पेश नन्दस और जो है बअदस। इस तरह से जे यीशुसिन जब दुश्मन आलर धरआ गे बरचर, तो आ बेकी यीशुस बअदस का जो है मंदिर नू एन रोज प्रचार नना लिक्कन ख़ने एंगन नीम मा धरचकर। एन्देर नका ई कत्था जे कि पहले बाइबल नू लिखरकी रहचा एन्ने बअर की रई बअदस, जे कि बाइबल नू जो है पहले ती जो है लिखरकी रई, जे कि इदी गन्ती नीम एंगन मंदिर नू मा धरचकर और अक्कुन जो है इसन एंगन धरआ गे बरचकर एन्ने बअर की रई बअदस। यीशुस जो है मूसासी लिखचका जमा बाइबल ता, जे कि अपन बारे नू जो है बाचका रहचा, आ कत्थन अन्ती बुझाबअदस। यीशुस जो है आलारिन, जे कि तंग्है बारे ती बाइबल नू जो है तंग्है बारे ती जो है बाचका रहचा, आ कत्थन जो बुझाबअदस। नाम जो है लूक रचित सुसमाचार 24 अध्याय अदी 27 पद नू नाम ख़क्खदत का जो है, यीशुस जो है तंग्है बारे ती जे कि बाइबल नू लिखचका रई अदिन अन्ती तेंगदस। इतवार उल्ता पाठ नू नाम ख़क्खदत, तो इया जो है बई कि ईद लिखरकी रई, एन्ने बअर की नाम ख़क्खदत, ईद लिखरकी रई। यीशुस जे कि बपतिस्मा होदस और आस बपतिस्मा गही बाद नू एन्देर गे का आस करीब 30 साल गही उम्र नू आस बपतिस्मा होदस, आस गही अभिषेक मनी। इदी बारे फिर जो है बाइबल नू लिखरकी रई और नाम ख़क्खदत का जो है, आस बपतिस्मा गही बाद नू, आसिन जो है आत्मा जंगल नू 40 दिन और रात के जो है आद हुई, और जंगल नू जो है 40 दिन और रात जो है आस उपवास रअदस, और जो है अब की जो है शैतान एका बारी की यीशुस के जोर से कीड़ा लग्गी, एका बारी की यीशुस के बहुत जोर से कीड़ा लग्गी और जो है आस कमजोर मंदस कादस। आ बेकी अन्ती शैतान आस हेद्दे परीक्षा ओन्द्रअर केरी बरई और आसिन बई का जो है, जदि नीन धर्मेस गही ख़द्दय हिकदय होले, ई पखना बुन बआ का ई पखना जे कि असमा बनओ कालो और इदिन मोख़र केरी नीन अन्तिन उड़ई काले। लेकिन यीशुस जे कि शैतान अपन बअदस का लिखिरका रई कि जो है आलर सिरिफ असमा ती मला पहें धर्मेस गही कत्था, धर्मेस गही वचन ती जो है जीवित रअनर एन्ने बअर केरी जो है बअदस। एन्देर नका ईद व्यवस्था विवरण की किताब 8 अध्याय और 3 पद नू जो है लिखचका रई। आस जो है निमन नम्मर नंजस। मिस्र ती ओथरअर केरी एका बारी निमा गे मोख़ा गे मा ख़क्खरा, निमा गे जो है ओना मंडी मा ख़क्खरा, आ बेकी अन्ती धर्मेस जो है आलर गे मन्ना चिच्चस, ना कि अदी बारे ती पुरखर अहआलियर ना तो नीन अख़दय एन्ने बअर केरी बातरी। मन्ना के बारे नू जो है पुरखर बल्लालियर ना कि नीन अख़दय एन्ने बअर केरी जो कि और आर जो है आर अहआलियर का धर्मेस जो है आसिन ओन्ताचस। और जो है धर्मेस आसिन जो है मोख़ताचस। और जो है आरिन जो है बअदस का जो कि हरेक, जो कि आलर जो है सिरिफ असमा ती मला पहें, जे कि जे धर्मेस की वचन ती, जे कि यहोवा धर्मेस की बई ती जो है वचन उरखी आती जो है जीवित रअवे एन्ने बअर केरी नाम ख़क्खदत जो है कि शैतान अक्कुन इस तरह से जवाब चिअदस। दूसरा परीक्षा के बारे नाम ख़क्खदत। दूसरा परीक्षा नू एरदस कि जो है शैतान जो है दूसरा परीक्षा नना गे बरई। आ बारी जो है आलर, जो कि नाम ख़क्खदत निर्गमन की किताब 17 अध्याय नू, जे कि अगर नाम व्यवस्था विवरण की किताब 6 गही 16 नू नाम एरोत तो जो ख़क्खोस का जो है निंग्है धर्मेसिन नीन परीक्षा अमके नना एन्ने बअर केरी जो है इसन नाम ख़क्खदत का जो है, निंग्है धर्मेसिन अमके परीक्षा नना एन्ने बअर केरी। एरदत का जो है निर्गमन गही 17 अध्याय अदी 1 ती पद नू जो है नाम आलर तो जो है इस्राएली आलर जो है मूसा संगे झगड़ा नना लगियर और धर्मेसिन जो है परीक्षा नना लगियर जो है, धर्मेस नम्है मझी नू रअदस का मलकस एन्ने बअर केरी। एन्देर नका जो है ई कत्थन जो है यीशुस भी जो है उपयोग नन्दस। इस्राएली आलर गे एका बारी का गे जो है अम्म ओनका लगिया, आ बारी मूसा संगे किस तरह से झगड़ा ननर। और जो है धर्मेस जो है व्यवस्था विवरण की 6 गही 16 नू बअदस का जो है निंग्है धर्मेसिन परीक्षा अमके नना। एहे कत्थन अन्ती यीशुस भी जो है शैतान हेद्दे बअदस। एन्देर नका शैतान जो है आसिन जो है परीक्षा नना गे बरई जो है यीशुस जे के आ कत्था बुन उपयोग नन्दस जे कि शैतान जे कि धर्मेसिन, जे कि यीशुसिन जिस तरह से बआ लगिया और जो है यीशुस जो है अदिन बअदस का नीन अपन धर्मेसिन अमके परीक्षा नना एन्ने बअर केरी। एन्देर नका आसिन जे कि मंदिर नू, ऊँचा मंदिर नू होअर केरी, यीशुसिन बआ लगिया कि नीन निंगा बुन इसन टिड़आ चिआ, ताकि निंगन मेर्ख़ा दूतर बरओर और निंगन हाथों हाथ उठाबओर एन्ने बअर केरी। आ बेकी शैतान अक्कुन बअदस का जो है नीन निंग्है धर्मेसिन परीक्षा अमके नना एन्ने बअर केरी। तो ई कत्था जो है पहले ती जो है व्यवस्था विवरण नू लिखरकी रई, निर्गमन नू लिखरकी रई, इस तरह से। तीसरा परीक्षा नाम एरदत का जो है, नाम जो है इसन नाम एदत का शैतान जो है ई बारी यीशुसिन बआ लगी का जो है महिमा, तंग्है उपासना और तंग्है महिमा नना गे, नन्तआ गे जो है कोशिश नना लगी, कोशिश नंजा। जे कि एंगन शैतान आसिन बई का घुटना टेकअर केरी अन्ती एंगन नीन मुंजरा नना, एन्ने बअर के तो ई सारा दुनियान एन चिआ चिओन बई। तो जो है नाम एरदत का जो है यीशुस जो कि व्यवस्था विवरण गही किताब 6 गही 13 नू नाम ख़क्खदत, जे कि इसन पहले ती जो है व्यवस्था विवरण गही किताब नू लिखकर ई इसन जो है नीन केवल जो है धर्मेसिन एल्चा और जो है एल्चना और जो है आसिन जो है सेवा नन्ना और आसी गही जो है उपासना नन्ना बअर के लिख के ई कत्थन जे कि यीशुस शैतान अबुन जो है बअदस का जो है सिर्फ जो है धर्मेस गही सेवा नन्ना, धर्मेस गही उपासना नन्ना एन्ने बअर के जो है यीशुस जो है शैतान अबुन बअदस, आस धर्मेस गही खाली उपासना नना गे बअदस। नाम अन्ती धर्मेस गही वचन अबुन अपन जिया नू और बग्गे सवंग ती ख़क्खा ओंगोत और यीशुस गही चरित्र अबुन एदआ ओंगोत ताकि शैतान गही परीक्षा गही विरोध नना ओंगोत। इन्ना गे नमा गे जो है धर्मेस गही वचन अबुन अपन जिया नू और बग्गे सवंग ती ख़क्खा ओंगोत ताकि नाम जो है शैतान हेद्दे जो है शैतान की परीक्षा समय नू जो है आ परीक्षा गही नाम विरोध नना ओंगोत, जे कि यीशुस पच्चा नियम ता लिखचका अबुन एदर करी, वचन अबुन बअर करी, शैतान अबुन जो है आखिरी नू जो है आस हराबअदस। तो इन्ना गे नमा गे जो है धर्मेस गही सवंग अबुन नमा गे नेम्हा बोलतासिन गोहरारना रई, धर्मेस ती गोहरारना रई के नमा गे जो नेम्हा बोलतासिन चिओस और जो है नाम शैतान गही विरोध नना ओंगोत। सोमवार ता पाठ नू नाम जब बरदत होले एरदत का जो है चेहरा मइय्याँ उठा बअना एन्ने जो है जे आलर, जो कि मूसा इस्राएली आलर गही इतिहास अबुन तेंगा लगियस, जे कि व्यवस्था विवरण गही किताब 10 अध्याय नू नाम ख़क्खदत का जो है इसन नाम एरदत का जो है मूसास पहली एकाबेकी पहली बेर जो है टोड़ांग मइय्याँ केरकाचस, आ टोड़ांग मइय्याँ अन्ती धर्मेस, जे कि नाम एरदत का जो है 10 नियम गही पखना गही दो पट्टी नू लिखअर करी चिचकाचस। लेकिन मूसास जब ओन्द्रअर करी बरआ लियस तो नाम एरदत का जो है एकासे अन्ती आलर जे कि धर्मेसिन भुलरर केरर और नाद सेवा नन्ना हेलरर, अबेकी अन्ती आस आ पखना गही पट्टिन पटकादस और जो है धर्मेस आरिन नास नना गे जे कि, लेकिन जो है मूसास दोबारा धर्मेस बअदस नीन दोबारा बरआ और पखना गही पट्टी ओन्द्रआ और जो है अइय्या और 10 आज्ञन जो है लिखदस, जे कि इसन जो है नाम एरदत का जो है आलारिन बछाबआ गे धर्मेस दोबारा जे कि 10 आज्ञा गही पट्टिन चिदस और जो है और प्रभु के जहास उर्बस गही उर्बस और राजर ही राजा हिकदस। आस जो है महाप्रताप हिकदस, महाशक्तिशाली हिकदस और जो है आस नेखय हूँ पक्षपात मा नन्दस। और ई जो है व्यवस्था विवरण गही 10 की 17 नू लिखरकी रई। और 18 नू जो लिखरकी रई, अनाथ और विधवा आलर गही हूँ जो है आस पक्षपात मा नन्दस। आस जो है नम्है धर्मेस हिकदस, आस नेखय हूँ पक्षपात जो है मा नन्दस और आस जो है सही न्याय नन्दस जो है। धर्मेस जो है आलर गे दोबारा आलर नू बछाबआ गे जो है 10 आज्ञा गही पट्टी चिअदस। और नाम एरदत का जो है मंगर उल्ला पाठ नू जब नाम बरओत तो नू ख़क्खदत जो मनो नू श्रापित, इस तरह से नाम ख़क्खदत, जे कि नाम एरदत का जो है यीशुस जो है निष्पाप रहचस, लेकिन जो है आसिन जो कि क्रूस नू अरगाचर, लेकिन नाम एरदत का जो है जे कि इसन धर्मेस जी व्यवस्था विवरण की किताब नू जब नाम बरओत तो ख़क्खदत का जो है व्यवस्था विवरण की किताब 21 अध्याय अदी 22 और 23 पद नू नाम एरदत तो जो है इसन जो है ओन्टे अपराधीसिन जो है खेअना गही सजा चितारई और आसिन जो है पिटर किरी आसी लास अबुन अन्ती मन्नो मइय्याँ टंगनर और मन्नो मइय्याँ टंगअर किरी अन्ती अउलम माखा बितना ती पहलेम अन्ती, अबड़र अन्ती माखा मन्ना ती पहलेम आसी लास अबुन एतअर किरी मिट्टी चिअनर, इन्देर नेका का आस जो है श्रापित ठहरारओस एन्ने बअर किरी अदिन अन्ती माखा बितना ती पहलेम अन्ती अबड़र जो कि मन्नो मइय्याँ ती एतअर किरी अदिन अन्ती मट्टी कटी चिअनर एन्ने बअर किरी जो है नाम अख़दत। नाम जो है इदिन पौलुस प्रेरित की किताब नू हूँ नाम ख़क्खदत कि जो है, जे कि इसन बहुत सारे आलर नाम एरदत का जो है पौलुस प्रेरित की गलाती की किताब नू लिखिरकी रई का जो है व्यवस्था के बारे जो है लिखिरकी रई, लेकिन जो है इसन जब नाम एरोत तो जो है व्यवस्था मन्ना पाप मल्ली, लेकिन जो कि व्यवस्था मन्ना ती उद्धार मल्ला एन्ने बअर किरी बाइबल नू जे नाम ख़क्खरई, लेकिन जो व्यवस्था जो है पाप अबुन ईदी। बहुत आलर इन्ना जो है ई कत्थन ओन्दअर किरी अन्ती विवाद नन्नर, व्यवस्था मन्ना ही जरूरत मल्ला एन्ने बअनर, जे कि दसे पेसका नू जो है रई, धर्मेस जो दसे पेसका नू चौथी आज्ञा नू नाम ख़क्खदत का जो है सबद पालन नन्ना एन्ने बअर किरी, एन्ने जो है चौथी आज्ञा के बारे नाम ख़क्खदत, लेकिन जो है इन्ना जो है धर्मेस आज्ञा बोन पालन नन्ना गे बअदस, जे कि, लेकिन आ समय नू जो है, चाहे तो आलर व्यवस्था पालन ननर किरी उद्धार ख़क्खा पोल्लोर एन्ने बअर किरी रई, तो जो है इन्ना नमा गे विश्वास ननर का व्यवस्था पाप अबुन ईदी और जो है पाप ती बछरआ गे होले नमा गे धर्मेस हेद्दे बरना रई, यीशुस नू विश्वास नन्ना रई, यीशुसिन जो है क्रूस नू अरगाचर और साँझ मन्ना ती पहले जो कि आसिन आ क्रूस आ कंको ती एतअर किरी अन्ती श्रापित मन्ना ती जो है बछाबअनर, मिट्टी चिअनर। इन्ना जो है पाप के करने यीशुस धर्मेस के बीच नू जो है एक साथ रआ लगियर, लेकिन इन्ना जुदा मन्ना गही समय बरचकी चा। और यीशुस क्रूस नू अरगना ती पहले आस जो है सोचआ लगियस का पता मला एंग जो है एंग्हा एम्बा संगे मिलरआ ओंगोन का पोल्लोन, धर्मेस संगे मिलरआ ओंगोन का पोल्लोन, ई चिंता जो आसिन सताबआ लगिया। लेकिन नाम एरदत का यीशुस केच्चस तरा उज्जा चोचस और जो है धर्मेस संगे, धर्मेस हेद्दे कालर किरी आसी दहिने ओर ओक्कर किरी इन्ना अन्ती आस न्याय ननदस। बुधवार उल्ला पाठ नू नाम एरदत का जो है जे कि इसन जो लिखी कि भविष्य, जे कि एक ओन्टे भविष्यवक्तस निंग्है लेखे एन्ने बअर किरी इसन जो लिखी किरी। घड़ी घड़ी धर्मेस जो है इस्राएली आलारिन तेंगा लगियस, घड़ी घड़ी इस्राएली आलारिन समझा लियस का नीम आ राजी कालर होले निम्है चारों तरफ ता जो है राजी ता जो कि परंपरा रई, जो कि आ दूसरार ही जो है परंपरा रई, अदिन अन्ती नीम अमके ग्रहण नना, अमके स्वीकार नना, अमके मनआ, इन्ने बअर की रई अन्ती धर्मेस जो है अबड़ारिन समझआ लगियस, जे कि व्यवस्था विवरण की किताब 18 अध्याय और 15 और 19 नू नाम ख़क्खदत का जो है, इसन एन्ने लिखकी रई, 18 अध्याय अदी 15 ती 19 नू अगर एरोत तो जे नाम ख़क्खदत का जो है, ये इसन जो है धर्मेस आलारिन जो है एन्देर बअदस। इन्ना जे कि आ राजी नू कालोर होले, इन्ना जो है भविष्यवक्तर गही बारे इसन जे लिखकी रई, इसन नाम एरदत, निंग्है धर्मेस निंग्है संगी, निंग्है बीच नू, अर्थात निंग्है भइयर गही समान एक ओन्टे भविष्यवक्ता उत्पन्न ननोन बअदस और आस गही नीन मेनके बअदस जो है, और जो है, और आस जो है निंग्है बिनती गही अनुसार मनो और जो है होरेब टोड़ांग नू अन्ती असन जो है सभा, धर्मेस जे कि ओन्टे नबी चिओस एन्ने बअर की और धर्मेस की कत्था बुन जो है असन नीन मेनके वा, आस जो है कोहाँ चिच्ची गही संगे निंगा गे एथरोस। एन्ने का नीन अमके नीन खेओय काले एन्ने बअर की जो है धर्मेस बअदस। और जो है निंग्है भइयोस संगे निंग्है हेद्दे जो है असन जो है ओन्टे निंग्है भइयोस लेखा नबी। प्रेरित क्रिया नू जो है नाम एरोत 3 गही, अगर 3 गही 22 नू, प्रेरित क्रिया 3 अध्याय अदी 22 नू जो है लिखितका रई, इसन एन्ने बई का जो है नाम इसन एकासे का मूसस उर्बस धर्मेस जो है निंग्है भइयर्स गे, निंगा गे एकासे का एक भविष्यवक्ता चोदस आस और आस निम्है मझी जो है बओस और आस गही नीम मेनके एन्ने बअर की रई जो है इसन नाम ख़क्खदत, जो कि इन्ना नमा गे जो है धर्मेस गही कत्थन मेन्ना रई। इन्ना जो है धर्मेस जो है मूसस की तरह जो है अन्य कत्थन जो है, अन्य कत्था गही अलावे जो है, धर्मेस जो है ओन्टे मध्यम उइयस। नाम एरदत का जो स्तिफनुस गही बारे भी ख़क्खदत, जो स्तिफनुस जो है ओन्टे यीशुसिन ग्रहण नन्दस अन्य जाति में से, और जो है आस ती नाम कत्था नाम अख़आ ओंगदत का जे यीशुस, जे कि स्तिफनुस एकासे जो है मूसस ती लेकर इस सारे कत्थन जो है आस तेंगदस, आस जो है प्रेरित क्रिया 3 अध्याय नू नाम जो है 3 गही 21 नू भी नाम ख़क्खदत, जे कि धर्मेस गही बाचका कत्था सन जो है पूरा मनी। और स्तिफनुसिन जो है पथरवा नन्नर, लेकिन आस जो है मूसस गही कत्थन और धर्मेस गही कत्थन आलर हेद्दे पेश नन्दस। बृहस्पतिवार गही पाठ नू नाम ख़क्खदत एक जो है डरावनी बात एन्ने बअर की ख़क्खरई, एक इल्चका गही कत्था। इब्रानी किताब नू नाम चर्चा नंजकत जो है किस तरह से जो है इब्रानी किताब नू यीशुस गही बारे जो है वर्णन नंजका रई, और जो है यीशुस गही कत्थन, धर्मेस गही कत्थन मेना ख़ने नमा गे अन्ती अनंत जीवन रई। यीशुस गही कत्थन मा मेना ख़ने अन्ती असन नमा गे चींख़ना और ओलख़ना रई, जे कि मत्ती 22 अध्याय 13 पद नू नाम ख़क्खदत, जे कि धर्मेस नमा गे अनंत जीवन चिआ गे बेद्दस। बरा नाम इन्ना धर्मेसिन विश्वास ननोत, यीशुस गही क्रूस नू जिया चिच्चका बओन नाम गरहन ननोत। आ पुराना नियम नू जो है, नेकआ नुम सजा चिअना रहचा, पच्चा नियम रहचा, तो दो गवाहों के बीच नू दो गवाही चिओर तबे जो है आयन सजा चितारआ लगिया, एन्ने नाम ख़क्खदत। और ई कत्थन जो है पौलुस प्रेरित जो है पेश नन्दस। इन्ना धर्मेस नमा गे आशीष चिदस नेकअन। इन्ना नाम जो है धर्मेस गही कत्थन इन्ना होत और जो है धर्मेस गही, जे कि नियम अबुन नाम गरहन ननोत और जो है धर्मेस हेद्दे बरअर की रई आ संगेन ती नाम एकोत। धर्मेस जो है इन्ना ता कत्था नू नमा गे आशीष चिदस नेकअन, जे कि पुना नियम ता लेखक आलर किस तरह से जे पच्चा नियम ता कत्थन पेश नन्ते हुए, जे कि यीशु मसीह के बारे नाम एका से पच्चा नियम ता कत्थन एद्दस और जे लिखारई बअदस, इन्ना नमा गे दृढ़ मन्ना रई, धर्मेस कत्थन अख़ते हुए आस संगे एकना रई और आसिन नाम गरहन नन्ते हुए बरना इन्ना आस ख़ेक्खा नू सतुरते हुए नाम बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ स्वामी, मेर्ख़ा नू रऊ बाबा होय, एम निंगन फिर से एक बार गोहरारदम, नीन एम्है संगे मना। दरा इन्ना ता कत्था नू, इन्ना ता निंग्है कत्थन मेंजका नू आशीष चिआ, और इन्ना ता कत्थन पेश नंजकम इया निंग्है आत्मा ती परिपूर्ण नना प्रभु, और निंग्है आशीष इन्ना ख़क्खर की निंग्है डहरे नू एकते हुए अनंत राजी गही भागी मना ओंगोम। इन्ना ओर्मर संगे नीन मना, हर एक आलर ही तकलीफ अबुन नीन दूर नना। इन्ना एम ओंगोन फिर से निंग्है ख़ेक्खा नू सतुरते हुए नीन इकला ओहआ बरए उल्ला निंग्है मेसरआ ओंगोम। और इन्ना ता हर एक आलर संगे नीन मना, और ई बिनतीन यीशुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू गरहन चिआ। आमीन।